श्री गणेशाय नमः। भैरव स्तोत्र। आज भैरवाष्टमी के उपलक्ष्य में भैरव जी का यह स्तोत्र सभी कष्टों को, दुखों को हरने वाला है, सर्वसिद्धिदायक है और विपत्तियों का नाश करने वाला है। श्री गणेशं गुरुं नत्वा ज्ञानज्योतिप्रदीपकं तद्ध्यानं मनसि कृत्वा करोमि टीकां शङ्करीं मेरुपृष्ठे सुखासीनं देवदेवं जगद्गुरुं शङ्करं परिप्रवच्य पार्वती परमेश्वरं। श्रीपार्वत्युवाच भगवन् सर्वधर्मज्ञ सर्वशास्त्रगमादिषु आपद्वारणं मन्त्रं सर्वसिद्धिकरं परम् सर्वेषां जयभूतानां मितार्थं वाञ्छितमय विशेषसुराज्ञां वै शान्तिपुष्टिप्रदायकम् अङ्गन्यासकरन्यास देहन्यास समन्वितं वक्तुर्मर्हसि देवेश मम हर्षविवर्धनं। शङ्करोवाच शृणु देवी महामन्त्रम् आपद्वारहेतुकं सर्वदुःखप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम् आप स्मृतिरोगाणां जरादीनां विशेषतः नाशनं स्मृतिमात्रेण मन्त्रराजमिमं प्रिये ग्रहरोगभयानां च नाशनं सुखवर्धनं सर्वकामार्थं पुण्यं राज्यभोगकृतं नृणाम् आपद्वारणमेति मन्त्रं वक्ष्यामि शेषतः ऋणं पूर्वमुद्धृत्य बीजवृणोद्धृत् बट्कायेति वै पाशापद्वारणाय च कुरुद्वयं ततः पश्चात् बट्काय पुनः शिवेत् देवी प्रणमुद्धृत्य मन्त्रोद्धारमिमं प्रिये मन्त्रोद्धारमिदं देवी त्रैलोक्यस्यापि दुर्लभम् ॐ ह्रीं बट्कायापदुद्धारणाय कुरु बट्काय ह्रीं अप्रकाश्यमन्त्रं सर्वशक्तिसमन्वितं स्मृणादेव मन्त्रस्य भूतप्रेतपिशाचिकाः विद्रों तदिभीता वे कालरुद्रादिवा प्रजाः पठेद्वा विपूजेद्वापि पुस्तकं नागिञ्चोर्भयं तस्य ग्रहराजभयं तथा न च मारिभयं किञ्चित् सर्वत्र सुखभाग् भवेत् आयुरारोग्य ऐश्वर्यं पुत्रपौत्रादिसम्पदः भवन्ति शतं तस्य पुस्तकस्यापि पूजनात् न दारिद्र्यं न दौर्भाग्यं नापदां भयमेव च। श्रीपार्वत्युवाच क एक भैरवो नाम आपद्वारणो मतः त्वया च कथितो देवो भैरवः कल्पितमः तस्य नाम सहस्राणि अयुतानि बुधानि च सारमुद्धृत्य तेषां वै नामाष्टशतकं वद यानि संकीर्तनमृत्य सर्वदुःखविवर्जिता सर्वान् कामान् वाप्नोति साधकः सिद्धिमेव च। श्रीशुर्वाच शृणु देवी प्रवक्ष्यामि भैरवस्य महात्मनः आपदुद्धारणास्येदं नामाष्टशतमुत्तमं सर्वपापरं पुण्यं सर्वापत्तिविनाशनं सर्वकामार्थदं देवी साधकानां सुखावहं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वोपद्रवनाशनम् आयुष्करं पुष्टिकरं श्रीकरं च यशस्करं नामाष्टशतकस्यास्तस्य छन्दो अनुष्ठो प्रकृतितः बृहदारण्यको नाम ऋषिर्देवोऽधभैरवः लज्जाबीजं बीजमेति वट्कायति शक्तिकं प्रणवकिलकं प्रोक्तम् इष्टसिद्धो नियोजयेत् अष्टभावं त्रिण्यमीति बीजं समाहितं शक्तिः कं किलकं शेष इष्टं सिद्धो नियोजयेत् ॐ ह्रां वां हृदयाय नमः ॐ ह्रीं वीं शीर्षे स्वाहा ॐ ह्रूं वुं शिखाय वषड ॐ ह्रैं वैं कवचाय हुं ॐ ह्रौं वुं नेतृत्याय वगड ॐ ह्रवस्त्राय फड ॐ ह्रां वां अंगुष्ठाभ्यां नमः ॐ ह्रीं वीं दण्ड्याभ्यां नमः ॐ ह्रूं वुं मध्यमाभ्यां नमः ॐ ह्रैं वैं अनामिकाभ्यां नमः ॐ ह्रौं वौं कनिष्काभ्यां नमः ॐ ह्रवकरतलगर्भस्वाभ्यां नमः भैरवं मूर्धनं विनशललाटे भीमदर्शनं नेत्रयोर्भूतन्नं सार्मेयानुगं भ्रुवो कर्णयोर्भूतनाथं च प्रेतभावं कपोलयोः नासापुष्टयोश्चैव भस्माङ्गं सर्वभूषणम् अनादिनाथमास्यै च शक्तिहस्तं गले न्यसेत् स्कन्ध्योर्दैत्यशमनं बाहुर्तेजसं पाणयो कपालिनं नश्यर्दे मुण्डमालिनं शान्तं वक्षस्थले नश्ये स्तनयोगामचारिणम् उद्रे च सदा तुष्टं क्षेत्रेशं पार्श्वे स्थिता क्षेत्रपालं पृष्ठदेशे क्षेत्रज्ञं नाभिदेशिके पापोघ्नाशं घटयं बटुकं लिङ्गदेशिके बुधे रक्षाकरं नश्य ततोर्वो रक्तलोचनं जानुनोर्गुरुरारां जङ्घयो रक्तपायनं गुल्भयोपादघासिद्धं पादपृष्ठे सुरेशम् आपादमस्तके चैव आपद्धारणं तदा पूर्वेडं रहस्तं च दक्षिणे दण्डधारणं खड्गहस्तं पश्चिमे च घण्टावादमुत्तरे
आग्नेयामग्निवर्णं च नैऋते च दिगम्बरं वायव्यां सर्वभूतस्थमैशाने चाष्टसिद्धिदम् ऊर्ध्वं खेचरणं गगनस्य पाताले रौद्ररूपिणम् एवं विनश्य देषु षडङ्गेषु ततो न्यसेत् रुद्रं मङ्गविष्णुर्नश्य तज्ञस्य दिवाकरं शिवं मध्यम्योर्नश्य नासिकायां त्रिशूलिनीं ब्रह्माणं तु कनिष्कायां कर्तृस्त्रिपुरान्तकं मांसासीनं ग्राग्रे तु गर्भदष्टे दिगम्बरम् हृदय भूतनाथाय आदिनाथाय मूर्धने आनंदपादपूर्वाय नाथाय जसिकाज सिद्धसावरनाथाय कुजे विनय स्थिता सहजानन्नाथाय न्यसे नेत्रेषु च परमानन्दनाथाय अस्त्रं च प्रयोजेत् एवं न्यासविधिं कृत्वा यथावदन्तरं ध्यानं दश्य भृक्ष्यामि यथा ध्यात्वा पठे नरः शुद्धेश्वरिशङ्काशं सहस्रादित्यवर्षं नीलजीमुदशङ्काशं नीलाञ्जनं प्रभम् अष्टबाहुं त्रिनयनं चतुर्बाहुं दिबाहुगं द्रष्टाकरालवदनं नूरारावसङ्कुलं भुजङ्गमेकलं देवम् अग्निवर्णशिरोरुवं दिगम्बरं कुमारेशं वटुकाख्यं महाबलं खड्वाङ्गशिवाशं च शूलदक्षिणभागतः डमरुं च कपालं च वरदं भुजङ्गतदा अग्निवर्णशमोपेतं सारमेव समन्वितं ध्यात्वा जपेतु सन्तुष्टः सर्वान् कामान् वाप्नुयात् वन्दे बालं विस्फटिकसदृशं कुण्डलोभासिवक्त्रं दिव्याकल्पेन नवमणिमये किङ्किणीनुब्राड्डे दीप्ताकारं विशदवदनं सुप्रसन्नं महेशं हस्ताब्जाभ्यां वटुकमनीषं शूलखड्गोददानम् उद्यतभास्करसन्निभं त्रिनयनं रक्ताङ्ग्राग्स्रजं स्मेरास्यं वरदङ्पालभयं शूलं ददानं करे नीलग्रीवमुदारभूषणितं शितांशुं खण्डोज्ज्वलं बन्धुकारणवासजं भयहरं देवं सदा भावित ध्यायेत्रिलोक्यकान्तं शशि सकलधरं मुण्डमालं महेशं दिग्वस्त्रं पिङ्गेशं डमरुवस्त्रणिं खड्गशूलं ददानं नागं घण्टाकपालं करसरशिरुर्हेर्बिभ्रतं भीमदष्टं सलवाकल्पं त्रिनेत्रं मणिमयविलसत्किङ्किणीरुब्राड्यं सात्विकं ध्यानमाख्यातं च चतुर्वर्गफलप्रदं राजसं कार्यशुभदं तामसं शत्रुनाशनं ध्यात्वा जपेषु संहृष्टा सर्वान् कामान् वाप्नुयात् आयुरारोग्यैश्वर्यं सिद्ध्यर्थं विनियोजयेत् अस्य श्रीबडुभैरव नामाष्टदशावध्वाणस्तोत्रमन्त्रस्य बृहदार्णको नाम ऋषि श्रीबडुभैरवो देवता अनुष्टुप्छन्दोरिं बीजं बडुगादिशक्तिः प्रणवाकिलकम् अभीष्टसिद्ध्यर्थे जपे न्यासे पाठे विनियोग। ॐ ह्रीं ह्रौं नमः शिवाय करकलितकपालः कुण्डली दण्डपाणिस्तरुणतिमिन्नीलव्याल यज्ञोपवीति कृतुषमशप्रिया विघ्नविच्छेदहेतुर्जयति वडुगुनाथः सिद्धिदः साधकानां ओं भैरवो भूतनाथस्य भूतात्मा भूतभावनः क्षेत्रज्ञ क्षेत्रपालस्य क्षेत्रतः क्षत्रियो विराट् शमशानवासी मांसासी खर्परासी स्नान्दकः रक्तभावान् सिद्धः सिद्धिदः सिद्धिसेवितः कंकालः कामसमनः कालकाष्ठादनुकवि त्रिनेत्रो बहुनेतस्तदा पिङ्गलोचना शूलपाणि खड्गपाणि कंकाली धूम्रलोचना अविरूरभैरवीनाथो भूतपो योगिनीपति धनदो धनहारी च धनवान् प्रतिभावान् नागहारो नागपाशो व्योमकेश कपालवरत् कालकपालमाली च कमनीय कलानिधि त्रिलोचनोज्ज्वलन्नेत्रे स्त्रीशी च त्रिलोकपा त्रिनेत्रनिरोडिम्बः शान्ता शान्तजनप्रिया बटको वेशस्य खड्वाङ्गवरधारकः भूतादक्ष पशुपतिः भिक्षुकः परिचारकः धूर्तो दिगम्बरः शौर्यहरिणः पाण्डुलोचनः प्रशान्तः शान्तः शुद्धः शङ्करकृपान्धः अष्टमूर्तिनिधीशस्य ज्ञानचक्षुतपोमयः अष्टाधारः षडाधारः सर्पयुक्तः चिकीर्षकः भूधरो भूधराधीशो भूपति भूधरात्मजः कंकालधारी मुण्डी च नाग्यज्ञोपवीतकः जमणो मोहनिस्तंभे मारणः शोभनस्थितः शुद्धो नीलाञ्जनप्रियो प्रत्यामुण्डभूषितः बलिभूबलिनाथो बालो बालपराक्रमः सर्वाप्तारणो दुर्गो दुष्टभूतनिषेवितः कामी कलानिधिकान्तः कामिनी वस्कृतदिशि सर्वसिद्धिप्रदो वैद्यो प्रभुविष्णुरतिः अष्टोत्तरशतं नाम्नां भैरवस्य महात्मनः मया ते कथितं देवी रहस्यं सर्वकामदं य इदं पठते स्तोत्रं नामाष्टोत्तमं न तस्य दुरितं किञ्चिन्नैव भूद्भयं तथा न च मारिभयं तस्य ग्रहराजभयं तथा न शत्रुभ्यो भयं किञ्चित् प्राप्नोति मानवागते पादकानां भयं नैव पठे स्तोत्रमुत्तमं मारिभये राजभये तथा चोराग्निजय भये औदपादिकभये च तथा दुःस्वप्नजय भये बन्धने च तथा घोरे पठे स्तोत्रमुत्तमं सर्वं प्रशमन्नं याति भयं भैरवकीर्तनात् एकादशसहस्रं तु पुरस्सरणमुच्यते यस्त्रिसन्ध्यं पठे देवी संवत्सरेन्द्रिय तथा
स्वसिद्धिदमाप्नुयादिष्टां दुर्लभोऽपि च मानवः। षड्मासान् भूमिकास्तु जपित्वा प्राप्नोर्मयीं राजशत्रुविनाशार्थं पठेन्मासाष्टकं यदि रात्रौ वा जपते देवी नास्येत् सर्वशत्रुघ्नान्। जपेन मास्ति मृत्योर्राजानं वशमानयेत् धनार्थी च सुधार्थी च दारार्थी चापि मानवः। पठेन मास्त्रयं देवी वारमेकं दत्ता निजे धनं पुत्रं ददा दारान् प्राप्नात्र संशयः। रोगी रोगात् प्रमुच्येत बद्धो मोचेत बन्धनात् भीतो भयात् प्रमुच्येत देवी सत्यं न संशयः। निगडेशापि यो बद्धः कारागृहे निपातितः शृङ्खलाबन्धन प्राप्तः पठेत् चेदेवानिशं। यान्यान् समीहते कामां स्तां स्तां प्राप्नोति निश्चितम्। अप्रकाशमिदं गुह्यं न देयं यस्य कस्यचित् सुकुलीनाय शान्ताय ऋजवे दम्भवर्जिते दद्यादिशोधमिदं पुण्यं सर्वकाम फलप्रदम् इति श्रुत्वा ततो देवी नामाष्टशतमुत्तमं सन्तोषं परमं प्राप्य भैरवस्य महात्मनः। भैरवस्य प्रसन्नोऽभूत् सर्वलोकमहेश्वरी भैरवस्तु पृष्ठोऽभूत् सर्वगा परमेश्वर जजापया भक्त्या सदा सर्वेश्वरेश्वरीं। जय जय श्री रुद्रामरेश्वर पार्वती संवादे बडु भैरव स्तोत्रम संपूर्णम्। श्री कालभैरवाष्टकं श्री गणेशाय नमः। देवराज्यसेव्यमानपावाङ्घ्रिपङ्कजं बालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकम्बरं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालाम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिङ्गणमनोज्ञहिमकिङ्किणीं लसद्घटिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषभाषशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यं अद्वितीयमिष्टदेवतं निरञ्जनं मृदुदर्पनाशमङ्गलालदंशमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमौलिगन्धरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं वशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपपातनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाङ्गसन्निधिं नराध्रुवम्। जय जय श्री शंकराचार्यविरचितं कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्।